नाज़रीन, खानपुर महर जे मुख़्तलिफ़ ख़ानगी तोड़े सरकारी स्कूलन जे उस्तादनि शागिर्दनि पारां सक़ाफ़ती दिहाड़े जे हवाले सां जागरता रैली कढी वई। उन हवाले सां रिपोर्ट कयो आहे काज़ी ख़ादिम। आवाज़ टीवी तरफ़ां 5 डिसंबर ते इल्म पिरायो सिंध संवारियो जे सिरे हेठि सक़ाफ़त जो ॾिहाड़ो मल्हाइण वारे ऐलान जी खानपुर महर में भी भरपूर आजियां कई पई वञे। इन सिलसिले में खानपुर महर जे मुख़्तलिफ़ ख़ानगी तोड़े सरकारी स्कूलनि जे उस्तादनि ऐं शागिर्दनि शानदार जागरता रैली कढी तालीम पिरायो सिंध संवारियो जा नारा हंया। रैली में मेरान पब्लिक हाई स्कूल, सिंध मॉडल पब्लिक स्कूल, पायलट पब्लिक स्कूल, इस्लामिया पब्लिक स्कूल, गवर्नमेंट हायर सेकेंडरी स्कूल, सुरान पब्लिक स्कूल, रहमान मॉडल स्कूल समेत मुख़्तलिफ़ स्कूलनि जे उस्तादनि ऐं शागिर्दनि टोपी अजरक पाए वॾे में शिरकत कई। उन मौके ते स्कूली बारन आवाज़ न्यूज़ सां पंहिंजा वीचार वडी ते चयो त बिल्कुल अजरक टोपी जो असांजो सिंधियुनि जो शान आहे, असांजी शान शौक़त आहे, या सिंध जी जेको आहे सक़ाफ़ती आहे। इन बाबति असां 5 डिसंबर ते सुठे नमूने सां मल्हायो वेंदो। सिंध जी सक़ाफ़त जो ॾियारो तमामु असां भरपूर ख़ुशियुनि सां मल्हायूं था पिया। जेको आहे असांजे खानपुर महर शहर में सिंध जी सक़ाफ़त 5 डिसंबर ते जेको थी चुकी आहे। भरपूर ख़ुशियूं ऐं अजरक टोपी खे जेको आहे उजागर करण लाइ जेका 5400 साल खां बि अॻु में आहे सिंध। असीं इहो सभिनी खे ॿुधाइणु चाहियूं था त सिंध हिकु हसीन ऐं ख़ूबसूरत मुल्क आहे। खानपुर महर में सक़ाफ़त जे ॾिहाड़े जे हवाले सां निकितल रैली में शरीक स्कूली ॿारनि 5 डिसंबर ते सक़ाफ़त जो ॾिहाड़ो भरपूर नमूने मल्हाइण जो अज़म पिणु वरजायो। काज़ी ख़ादिम, आवाज़ टीवी, खानपुर महर।